कचुआ को खेनी आसे पीरमणि रानी मंदाकिनी पास रानी मंदाकिनी पास रानी मंदाकिनी पास डाकिबू मु अल्प दूर रे अपेक्षा रे थिबी कोनोसी असुविधा होए ताहेले मते मिस कॉल रे जणाइबो मु आसुची जुबराज मु आसुची ओ कुचुआ सेनापति आपण जाई पारो मु चेष्टा करी देखिबी आहा जुबराज निश्चय चेष्टा करंतु मु आसुची जुबराज मु आसुची अरे रानी मंदाकिनी कबाट कलो आसी जाईची तुम सामे अरुणोदय अरे मो कथा तुमको सुनुनी रानी अरे कबाट कलो ना आसी जाईती तुम सामे अरुणोदय अरे स्वामी आसी जाइछ बाइक सागर ने हानी एकुटी आछु काईकी सेठी काई को आसीबो से दिक्या नहीं ता सैन रूम को चली जाईची से आगो परि चला बुला करिबो नाही तो सेठी पई एटी आसीबाकू मना कला अरे आज तो से स्त्री मु चाइबो नाही जे चाइबो जे किंतु समय देखी अरे पुओ जियो तो सोई पडिलेनी ठीक है रानी मु तीर्थ जाई एक सप्ताह बीती गला मते काम जंतना बहुत प्रज्वलित हो जाउची ए पुओ जियो सोईतिबा समयरु मोर रंको आत्मा को दुर्ति दान करिनियो आसो प्रिया आसो स्वामी नुह क्यों सट लंपट मायाबी जलंधर स्वामी रूप धरी आसीच चली जा नचेत मो चिल्लेबी तू किए पापी मो सती पृष्ठ नष्ट करबा आसीछ चली जा अरे मते हंग दान न करी काकू करी बुलो भाई आउ ए दुनिया रे नांती से गंगा नदी रे डोंगारे बुड़ी स्वर्गधाम को चली गला आज तू मो रानी आउ मु तुमरो राजा ए जीविलो शीघ्र शीघ्र आसी जा शीघ्र आसी जा मकल को आसी जा लो विश्वासघातक कपटी लंपटी चज्ज भिरुका पुरुष हीन बेजे जन्म होई भाई को प्राण रे मार देई गंगा नदी रे बुड़ी गला बली देउछु प्रतिराणा पुणी मते आसीछु बलात्कार करबा को साहस कला कि परी तू रह मो समुखर मो सती नारी तू जो देमती सत्य होई तांतु तो पति गंगा नदी रे प्राण हराई न तांता तो परिसती ए दुनिया रे अनेक अचंती आजी विधवा होई
खाली को तू अन्य पतिर चिंता करंती दियर को कहूचु ना ना दिकु भाषा मु छाड़िबी नहीं रानी शीघ्र शीघ्र मो कोल को आसी जाओ ना शीघ्र शीघ्र मो कोल को आसी जा काई मना कर रानी शीघ्र मो कोल को आसी जा মা মা কোন ভেলা চিৎকার করছু বাপা কোন তীর্থରୁ ফেরি আসিলে কি মা हाँ रे पुत्र श्रीकांत मारे स्वप्ना तुमे दुई जन निद्रातर उठी पड़िल यह तो होड़ु आई गला कौन करिबा लाज पाई जिबा कथा आउ कौन करिबा लो ନା ରେ ବାପା ତୁମ ବାପା ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି ବାବୁ ତୁମ ବାପା ଆମକୁ ଛାଡି ଚାଲିଗଲେ हाँ रे पुत्र श्रीकांत मारे स्वप्ना तुम बापा आउ ए दुनिया रे नांती से गंगा नदी रे डोंगा रे बुड़ीकी स्वर्गधाम को चली गला आज तुमे दुई जन मते बापा बोली की समर्थन जणैबो हेला मते बापा बोली की कुआबे ମା ବାପା ଆମର ନାହାନ୍ତି ବାପା ଆମର ସତରେ ମରିଗଲେ ନା କଣ ଏ ମା କୁହ ମା ଏ କକା ଏ ତମେ କାହିଁକି ଏମିତି କଲା କୁହ କକା କାହିଁକି ଏମିତି କଲା କୁହ ଦେଖିଲୁ ରେ ପାପି ମୋ ପୁଅ ଝିଅର ପାପ ତତେ ଲାଗିବ ତତେ ପାପ ଲାଗିବ ए रानी छाड़ो से कथा कुआ तुम्हें मो घर नियब कि नहीं नचेत जबरदस्त कर मु बलात्कार करबी तो पुओ जो माने मते कोन करिवे लो तू पापी तते लाज टिके लागुनी छाड़ी दे मते पुत्र आगे करूछु द्रव्य बहार चली जा एटू जा चली जा चाली जीबी ना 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 छाड़ी दिया हमको कोपटी चर्चा तोहीन बीर्ज मत भावज मान समान दुखी न जाड़ नाही की लाज नाही की लाज मोते आशा नहीं भाई को देलु मोराई मोते आशा नहीं भाई को देलु मोराई लाभ उठाउछु तू निज कोपटी चर्चा दोखिन बीर्ज मत भावज मा समान दोखिन जाड़ नाही की लाज नाही की लाज शीघ्र मो कोल बासी रानी काई की लाज करिना शीघ्र मो कोल बासी
हसिला सुना संसार मोर भांगी करी तेलु चुर मार नुआई पीठ पिनी नारी पची तेलु मो संगा सिंदूर ଚାଲ ନା କାହିଁକି ତ ଶଙ୍କା ସିନ୍ଦୁର ପଚିବୁ ମୁଁ ଅଛି କାହିଁକୁ ପଚିବୁ पची तेलु मो संगा सिंदूर नोए आती मुसा खबा करी तेलु रे बिखबा नोए आती मुसा खबा करी तेलु रे बिखबा ଚାଲ ତୁ କାହିଁକି ବିଧବା ହେଇଯିବୁ ମୁଁ ଅଛି ପରା ତୁ କାହିଁକି ବିଧବା ହେଇଯିବୁ ଲୋ काई नमी निब निस्तेज कपटी चर्य दक्षिण वीर्य मुद भावज मा समान दुखी न जाण नाही इलाज ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଲୋକలు ବାସି ଯାଅ ନା ତୁ କାହିଁକି ଲାଜ କରିବୁ ରାଣୀ ତୁ ଲାଜ କର ନା ଶୀଘ୍ର ଲୋକలు ଶୀଘ୍ର ଲୋକలు ବାସି ଯାଅ ତୁ କାହିଁକି ମନା କରିଛୁ ରାଣୀ ତୁ ମନା କରନି ଶୀଘ୍ର ଲୋକలు ବାସି ଯାଅ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଆସ ଲୋକలు ଶୀଘ୍ର ଆସି ଯାଅ ଲୋକలు ଟିକେ ଆସି ଯା ତୁ କାହିଁକି ମନା କରିବୁ ରାଣୀ ମୋ ଅଛି ପରା ତୁ କାହିଁକି ମନା କରିବୁ रे रे घिनमती नारी लंपटी ବଢାଇ ଚଢାଇ କହୁଛି ମତେ ଏପରି ନିଷ୍ଠୁର ବାକ୍ୟ ଆଜି ତୋ ପୁତ୍ର ମାନଙ୍କୁ ଦେଖନ୍ତେ ଭଲ ପୁଅକୁ ଆକ୍ରମଣ କରିବି ତୋ ପୁଅ ଝିଅ ମାନେ ମତେ କଣ କରିବେ ରାଣୀ नहीं मते छाड़ी दिया नहीं କଣ ମୁଁ ଚାଲିଦେବି ଆଲୋ, ମୁଁ ଚାଲିବି କାହିଁକି ମନା କରୁଛୁ ରାଣୀ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଲୋକలు रे रे पितृ संतान अर्च कनिष्ठ पिता तलाज सर्व पदारे पकाई करूछु की कथा पुत्र आगरे मातृखरण आज आम समकरु निस्तार नाही ए संभाळ ଭା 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 ବଢିଆ କଲରେ ବଢିଆ କଲ ତିନି ମା ପୁଅ ହେଇକି ମୋ ଉପରକୁ ହାତ ପକାଇଦେଲ ଆବେ ହେ ଟୋକା ଆବେ ହେ ଟୁକାଲ ତୁମ ଅନ୍ତୁନିର ଗନ୍ଧ ଚାଡ଼ିନି ତୁମ କ୍ଷୀର ପିଆ ଦାନ୍ତ ବି ଯୋଡ଼ି ନେବେ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଭାଇର ମୃତ୍ୟୁ ଅନ୍ତେ ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବାକୁ ଯାଉଛି ଏଡେ ବଡ ଲୋକକୁ ଗୋଟାଏ ମାଇକିନାର ମାଡ ଆଉ ଏ ଦ୍ୱିତୀୟ ପୋଷ୍ୟ ଶିଶୁ ମାନଙ୍କର ମାଡ ମୁଁ ଭାବୁଥିଲି କି ଭାଇର ଭାର୍ଯ୍ୟା ଏବଂ ପୁତ୍ର ଦୁଇ ତାର ଜଣ୍ଡା ଶୋଇବି ବୋଲି ଆଜି ଆଉ ତୁମେ ନୁହେଁ ମୋର ଶତ୍ରୁ ପାଲଟିଗଲ ଶତ୍ରୁ ତୁମ ପାଇଁ ଏ ଘରେ ଜାଗା ଖଣ୍ଡେ ମିଳି ପାରିବ ନାହିଁ ଆବେ ଅଳେକ୍ଷଣୀ ଚାଲିଯା ଶୀଘ୍ର ନା ଆମେ କୁଆଡେ ଯିବୁ ଏଇଟା କଣ ଆମ ଭାଗବଣ୍ଟା ନାହିଁ ଭାଗବଣ୍ଟା ଖୋଜୁଛୁ ତୋ ବାପା ଗଙ୍ଗା ନଦୀରେ ଡଙ୍ଗାରେ ବୁଡି ସବୁକୁ ନେଇଗଲା ସିଆଡେ ମାଗିବୁ ଭାଗବଣ୍ଟା ଆବେ ପିଲା ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯାବେ
ସ୍ୱାମୀ ଯଦି ଏ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି ତାହେଲେ ମୋ ହାତର ଶଙ୍ଖା ମୋ ଥାର ସିନ୍ଦୁର ତୋରି ସମ୍ମୁଖରେ ଭାଙ୍ଗି ଦଉଛି ରେ ପାପି, ଭାଙ୍ଗି ଦଉଛି ରେ ପାପି। ଏ ରାଣୀ ନାଇଲୋ କାହିଁକି ତୁ ଭାଙ୍ଗି ଦେବୁ? ନା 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 ଆରେ ନା ତୁ କାହିଁକି ଭାଙ୍ଗିବୁ ଲୋ? ମୁଁ ଅଛି ପରା, ତୁ କାହିଁକି ଭାଙ୍ଗି ଦେବୁ? ନା ରାଣୀ ନା। ଦେଖିଲୁ ରେ ପାପି, ତଥାପି ବିଧବା ହୋଇ ମଧ୍ୟ ଆମ ଭାଗ କୁଆଡେ ଯିବ? ଆବେ ତୁ ଭାଗବଣ୍ଟା ଖୋଜୁଛୁ? ଏଇଟା କଣ ତୋ ବାପାର ସମ୍ପତ୍ତି? ସେ ଆସିକି ସେ ଭାଗବଣ୍ଟା ଖୋଜୁଛୁ? ସେଇଥିପାଇଁ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ରଖିବାକୁ କହୁଥିଲି କହୁଥିଲି। ତୁ ମୋ କଥା ନ ମାନି ହାତର ଶଙ୍ଖା ମୋ ତାର ସିନ୍ଦୁର ପୋଛି ଦେଲୁ, ଆଉ ଏଠି ଆସିଛି ଭାଗବଣ୍ଟା ମାଗିବାକୁ? ଝିଅ ପୁଅକୁ ଧରିକି ଶୀଘ୍ର ଚାଲିଯା ଏଠୁ। ନା ଘୋଷାରି ଘୋଷାରି ବାହାର କରିଦେବି। ନା, ତୁ ଆମକୁ କୁଆଡେ ବାହାର କରିଦେଇ ପାରିବୁ ନାହିଁ। ପାରିବିନି, ସାମାନ୍ୟ ନାରୀ ଗୋଟେ ମୁଁ ବାହାର କରିଦେଇ ପାରିବିନି। କାଢ ଶୀଘ୍ର ତ ପିନ୍ଧା ଅଳଙ୍କାର ଆଉ ସବୁକୁ ଦେ ଦେ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କାଢିକି ଦିଅ। ମୁଁ ତତେ ଦେଉଛି ବିଧବା ବସ୍ତ୍ର। ଯା, ଏ ତ ପୁଅ ଝିଅକୁ ଧରି ରାଜ୍ୟ ଛାଡିକି ଚାଲି ଯା, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯା। ଶୀଘ୍ର କାଢି ଦେ। ଚାଲିଯିବୁ, ଆମେ ଆଉ ଜମା ଏଠାରେ ରହିବୁନି ରେ ପାପି। ଯା, ଶୀଘ୍ର କାଢିକି ପଳେଇ ଯା। କାଢି ଦେଉଛି ମଣି ମୁକୁତା, କାଢି ଦେଉଛି ମଣି ମୁକୁତା। ଆବେ ପିଲା କାଢବେ, ସମସ୍ତେ କାଢ। ସାକି ଥାଅ ଭାଗ୍ୟ ବିଧାତା, କାଢି ଦେଉଛି ମଣି ମୁକୁତା। ସ୍ୱାମୀ ମରଣ ନିଜେ କରିଣ, ସ୍ୱାମୀ ମରଣ ନିଜେ କରିଣ, ଦିଅର ହେଲେ ଶତ୍ରୁତା। କାଢି ଦେଉଛି କାଢବେ, କାଢ କାଢ କାଢ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କାଢି ଦିଅ। ସାକି ଥାଅ ଭାଗ୍ୟ ବିଧାତା, କାଢି ଦେଉଛି ମଣି ମୁକୁତା, କାଢି ଦେଉଛି ମଣି ମୁକୁତା। ଶୀଘ୍ର କାଢିକି ଯା। କାଢବେ, କାଢ କାଢ କାଢ, ଶୀଘ୍ର କାଢିଦେବେ। ଆବେ ପିଲା କଣ ଦେଉଥିବେ, ସମସ୍ତେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କାଢିଦେବେ।
पाटोळणी कोटी किंकिणी नाचेने तो गुणा माथे मोठामणी पाटोळणी कोटी किंकिणी नाचेने फगुणा माथे मोठामणी कोचटी बावुटी हीरार कंकण कोचटी बावुटी हीरार कंकण नेता खरा मुदी पातर जता गाड़ी देउची मणि मुकुता साकी था भाग्य विधाता गाड़ी देउची मणि मुकुता गाड़ी देउची मणि मुकुता শীঘ্র শীঘ্র কাড়ি চালি যাবে শীঘ্র শীঘ্র পড়াই যা देखो सुग्य जन मोती अर्पण भिक्षा थाल देई कला गिरी मान देखो सुग्य जन আবে मोती শীঘ্র শীঘ্র যা যাবে अर्पण মু তুম भिक्षा রান্ডবুকু थाल দেখিବାକୁ চাহে না देई कला गिरी मान एमिति का भाई दुनिया रे नाई एमिति का भाई दुनिया रे नाई देखाई तेरा भिक्षा मांगीबा रास्ता गाड़ी देउची मणि मुकुता साकी था भाग्य विधाता साड़ी दउची मणि मुकुता गाड़ी